छत्तीसगढ़ी सोज गोठ यूट्यूब चैनल में आप सबो झन के स्वागत है। संगवारी हो, हमर चैनल लाइक, कमेंट, सब्सक्राइब जरूर करहू। संगवारी हो, आज हमन गोठ बात करबो गिरधर साहू जी के। जी हाँ संगवारी हो, गिरधर साहू जी के यूट्यूब चैनल आप मन देख सकथव। ओकर चैनल में लगभग 78,000 ले ज़्यादा सब्सक्राइबर है अउ हर एक वीडियो कम से कम 20 के, 22 के, 25 के, 48 के, 50 के जाते रहिथे। अउ आप सबो झन ला बताए के जरूरत नहीं पड़ना चाहिए कि गिरधर साहू भैया जी हा अपन बबा संग वीडियो बनाथे। जी हाँ संगवारी हो, थोड़ा से नोक झोंक, थोड़ा से शब्द ह, जिन पुराना सियान मन ह थोड़ा बहुत शब्द लाते रहे, वैसे न थोड़ा शब्द आ जथे गाली के। बाकी सबसे ज़्यादा चहीते हवय हमर गिरधर साहू भैया के यूट्यूब चैनल के माध्यम से ही अउ फेसबुक, इंस्टाग्राम के माध्यम से देख सकथव। त ओकर आने वाला है एल्बम। जी हाँ संगवारी हो, देख सकथव, ये एक मैसेज रुद्रा म्यूजिक प्रोडक्शन के डहार ले, रुद्रा म्यूजिक प्रोडक्शन रवि साहू जी अउ दानी वर्मा जी के चैनल है, जेमा 10 मई सुबह 7 बजे मया होगे एल्बम आने वाला है, जेमा बबा अउ गिरधर साहू के संग म आकांक्षा बंजारे जी देखे ल मिलही। ये गीत ल गाए हवय विवेक शर्मा जी अउ संग म अनुपमा मिश्रा जी। जी हाँ संगवारी हो, तो चैनल के माध्यम से 10 तारीख के देखे बर झन भुलाहू अउ गिरधर भैया ला सपोर्ट करहू। धन्यवाद।